हमार भांजी वैभव बानिया उर्फ मोनल प्रिया के जन्मदिन है को तो आ गई अनंतपुरा रोड स्थित अपना कॉलोनी के रविनीता निवास में। एक साथ देखो मिल गलो है ठंडा कुछ लस्सी। बीनू के बहुत बहुत धन्यवाद, एकदम ऐते के साथ एकदम फिलहाल को लस्सी एकदम ठंडा गलो मन। केक आ गलो आ यही है को बर्थडे गर्ल। केक कटला के बाद सब लोग ताली बजा बजा के हैप्पी बर्थडे बोल के और शुभकामना दिलकी। हैप्पी बर्थडे टू you. एने सोमिया देखो खाली फोटो खींचे में लगल हको। ओकर बाद बारी बारी से सब आशीर्वाद देखो, नानी आशीर्वाद दे रही, नाना नानी द्वारा आशीर्वाद मिले, गिफ्ट मिलले, ओकर मौसी आशीर्वाद दे रही, भाई आशीर्वाद दे रहे, गिफ्ट भी दे रहे। सब लोग कहे के मतलब कि बारी बारी से ओकर मम्मी खुद देखो आशीर्वाद दिलके, गिफ्ट दिलके, चंदन टीका रोली लगेलके। ओकर बाद सब लोग जे भी उपस्थित हलके ओकर नाना देखो आशीर्वाद दे रहे मनल के, सब लोग बारी बारी से दिलके। ऐसे भला हम कैसे पीछे रहते, हम भी पहुंचलिए, आशीर्वाद दिलिए, खूब पढ़ा आगे बढ़ा, ओकर बाद कुछ गिफ्ट भी दिलिए। सादे समारोह कहे के मतलब है कि पारिवारिक टीम के साथ ही बर्थडे मनावल गेल, परिवार के लोग ही खाली शामिल होलथिन। सब लोग के बाद केक को कटला के बाद सब बैठ के खीर पूरी सब्जी आलू दम जे भी हले सबके आनंद लेवल गेले। बहुत स्वादिष्ट खाना हले। खाना वाना खेला के बाद सब लोग अपना अपना घर फिर प्रस्थान कर गेलिए।